सभी श्रद्धालु भक्तों से मेला के समिति की तरफ से आप सभी को हार्दिक शुभकामना। धन्यवाद। किन के चलल जाए फल पर शादी अवना ये जान माई के दर्शन करा दी। ए जान का हो सुना बोलो। किन के चलल जाए फल पर शादी अवना ये जान माई के दर्शन करा दी। करेला पूजाई मैया के नर नहरी गइल बा तो कैसे मिहिला हमारी भीड़ मारी भइल बा तो कैसे मिहिला हमारी भीड़ मारी भइल बा। हेलो हेलो, मेला में आए हुए सभी श्रद्धालु भक्तों से एक आवश्यक सूचना है कि आप सब अपना मोबाइल, बरस और लभर को विशेष ध्यान दे। धन्यवाद। माई स्थान में न गेटवे पशु न हम रहब खड़ा। सुन अच्छा लला की रुमाल लेके हाथवा में जान हम करब इशारा। माई स्थान में न गेटवे पशु न हम रहब खड़ा। लला की रुमाल लेके हाथवा में जान हम करब इशारा। मेहला में पुलिस बड़ी मारता है सूचना जारी भइल बा तो कहीं से मिहिले हमारी भीड़ मारी भइल बा तो कहीं से मिहिले हमारी भीड़ मारी भइल बा। हेलो हेलो, हर साल के भांति इस साल भी आप सभी को अटूट म्यूजिक पूरे टीम की तरफ से दशहरा पूजा की हार्दिक शुभकामना। धन्यवाद। मनवा के भावना के बूझ कहीं न समझ आवे तहरा। कुछ बुझाता कहला रंजित पांडे ढेर दिन पयाइल बदा सहारा। मनवा के भावना के बूझ कहीं न समझ आवे तहरा। कहला रंजित पांडे ढेर दिन पयाइल बदा सहारा। राहुल